हम राशन कार्ड के माध्यम से दारू घरों घर पहुंचाबो। अउ चखना फ्री। बजाओ ताली। आप मन देख सकते हो, अभी लहर गंगा के प्रोग्राम में आहन, जहाँ भैया मन हा स्टेज अभी शो होने वाला है, वहाँ प्रोग्राम देने वाला है। हेलो। Hello, hello, check, check, check. ये बता दो भैया, ये बताओ, ये होने का। भैया, नाम बता जल्दी। अहो, चेमन है। ए भैया, हमर राजेश निषाद जी हरे। ए भैया, हमर लहर गंगा के मुख्य हास्य कॉमेडियन अउ हीरो लिखू दिलवार जी हरे। ओ भैया, हमर लहर गंगा परिवार के सुप्रसिद्ध बांसुरी वादक राजकुमार यादव जी हरे। ओ मोर मितान विकास सेन जी, भूषण साहू जी पैड मास्टर, ढोलक मास्टर सुखराम साहू जी, हमर डांसर भाई दानेश्वर सूर्यवंशी जी, यादराम जी यादव, चमन पटेल जी, हमर वो लहर गंगा परिवार के सुप्रसिद्ध कॉमेडियन गायक विश्वकांत हिरवानी जी, ए हमर सियान, हमर उद्घोषक अउ हमर मंच ला संभालने वाला भैया बसंत साहू जी, हमर लहर गंगा के मुख्य तबलिस्ट, जे पिछले 10 साल से हमर साथ में जुड़े हुए हैं, चेमन देवदास जी। अउ ये हमर मुख्य गायक विजय मानिकपुरी जी, ये तबला मास्टर, ओकर हमर सहयोगी डागेश नेताम जी। अउ ओ भैया हमर जो हावे ना, ये दे, ओ हरे हमर संगवारी यमन यदुवंशी जी। अउ नीलेश भैया, नीलेश भैया, नीलेश भैया, ए राम भैया, पटेल भैया, पटेल भैया, नमस्कार करिएगा। नीलेश पटेल जी, ये है दुर्ग निवासी, हमारे लहर गंगा के मुख्य गायक। अउ हमर प्रोडक्शन मैनेजर। ए दे दे। अउ ए हमर डीकेश साहू जी, हमर गुरु जी पुराणिक साहू जी के सुपुत्र, बड़े पुत्र है। ये हमर कार्यक्रम के मुख्य मैं लिखू दिल्लीवाल मैनेजर। है ना, यहाँ का साउंड चलाता हूँ लहर गंगा का, है ना? पूरा नाम बताओ, लिखू। मैं लिखू दिल्लीवाल, ग्राम छोटी, पोस्ट अंडा, जिला दुर्ग, छत्तीसगढ़, इंडिया, एशिया महाद्वीप। ठीक है संगवारी हो, आप मन देख सकत हो कि अभी हमन ह अंदर के भैया मन से इंटरव्यू ले हन, ओकर बाद इहाँ के माहौल ला देखे के बाद हमन ला पता चलथे अभी तक तो कोई दर्शक आए नहीं है देखे बर। अब स्टार्ट होही, ओकर बाद ही पता चलही कि कुछ होने वाला है कि नहीं है। हमन आप मन ला थोड़ा देर बाद मिलथन, सीधा प्रोग्राम स्टार्ट होए के बाद। अभी हमरो कैमरा सेटअप चलत हे, भाई मन एदे कैमरा सेटअप करत हे धीरे धीरे, त आप मन देख सकत हो। अब आप मन देख सकत हो, हमर बोले के मतलब है कि एमन आवत हे धीरे धीरे इहाँ प्रोग्राम देखे बर। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन आहन, हमन दुरुग में आहन आज लहर गंगा परिवार लेके सब कोई। अउ आज हमर मन के लिस्ट बने गाना के, जो गणपति से चालू होवत हे। हमर बड़े भैया मन ला देख लो, दिखा दो हमन ला। हमर बड़े भैया मन हे। हमर, आप मन के का नाम है भैया? धनोरा प्रेमी। हमर मन के ये हवे ड्रेसअप, जो फास्ट रहिथे गाना के, आराम से चलथे गाना के, बढ़िया मस्त। ओकर से हमन ला ये मिलथे एक्सपीरियंस कि कैसे पहनना है, कैसे रहना है, कैसे ये करना है। अक्सर देखे हो छोटे छोटे प्रोग्राम, बड़े प्रोग्राम, हमन ला ये मिलथे कि लोक कला हरे, तेमे लोक कला में बड़े हॉल हवे, जैसे कपड़ा ल कैसे चेंज करना है, पहनावा कैसे रखना है, ओला देखना रहथे। आप मन तो बड़े भैया मन से हमन सीखे हवन धीरे धीरे, हमन तो नवा कलाकार हन। तो भैया आप मन बताओ, दूसरा एक गाना निपटे के जस्ट बाद दूसरा गाना बर का ड्रेस ला चेंज करथो? हाँ, ड्रेस ला, बस आगे ऊपर के दो बटन ला और ये कॉलर के बस दो बटन। आओ तुरंत फेंको और चले जाओ। हाँ, तुरंत। दूसरा प्रोग्राम के लिए रेडी। हाँ, दूसरा गाना के लिए तुरंत रेडी। हाँ, और नवा नवा अभी धोती वोती हवे, बढ़िया मस्त। देख ले तो संगवारी हो, देखो सबके पास अलग अलग ड्रेस हवे, सब अपन अपन ड्रेस अलग अलग रखे, सब आथे और तुरंत अपन अपन ड्रेस ला पहनथे और चले जाथे दूसरा प्रोग्राम निपटाए बर। मतलब हर गाना में सब भैया बर की जगह सबके अलग अलग ड्रेस है, सब अलग अलग अपन अपन बैग लाए हे। सादर जय जोहार, नमस्कार आप सब ला। मैं हूँ पौराणिक साहू, संचालक लहरगंगा लोक सांस्कृतिक संस्था, लोक कलाग्राम धनेरी, जिला बालोद से। हमर पूरा लहरगंगा के कलाकार मन आज डिपरापारा दुर्ग में अपन कार्यक्रम दे बर उपस्थित हे। लहरगंगा हा हमर लोक जीवन के एक सांस्कृतिक दर्पण आय, जेकर माध्यम से हम अपन मंच म छत्तीसगढ़ के संस्कृति, पर्व परंपरा अउ छत्तीसगढ़ के तीज त्योहार, ये सब ला बड़ा गौरवशाली ढंग से प्रस्तुत करे के प्रयास करथन, चाहे वो गम्मत के माध्यम से हो, चाहे अपन गीत संगीत के माध्यम से हो। हमर पूरा गीत संगीत मौलिक आय, अउ कोशिश ये करथन कि हमर गीत संगीत में हमर संस्कृति झलके, हमर पर्व परंपरा झलके, अउ जहाँ तक मोर प्रयास रहिथे कि हमर पहिनावा ओढ़ावा तक भी हमर छत्तीसगढ़ी संस्कृति से अछूता ना हो, ये प्रयास मोर लहरगंगा संस्था के रहिथे। आप सब ला धन्यवाद। आप आज हमर कार्यक्रम देखे बर बहुत सारा हमर संगवारी मन आए हैं, अउ हमर कार्यक्रम लगभग अब चालू होने वाला है। तो यही निवेदन करहूँ कि जतका बढ़िया ढंग से आप हमर कार्यक्रम ला देखहू, तो हमन ला बड़ा गौरव होही कि हम अपन छत्तीसगढ़ के संस्कृति, हमर छत्तीसगढ़ के पर्व परंपरा के मान सम्मान रखते हुए हम अपन कार्यक्रम ला देवत हन। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। साथ ही आज गाना प्रैक्टिस करे लगथे, पूरा एक साथ ना, छह सात ड्रेस एक साथ अंदर में पहिने लगथे। अब ये हाँ, वही लगा दूंगा, निकालथो, फेंकथो, हाँ। बाप रे, एक के साथ तीन चार ठो पहिने हो। दो, तीन, चार ठो। एक धोती अलग है, एक धोती ओकर अंदर में होके। आओ, निकालो, फेंको। हाँ, बस, बस, निकालो, फेंको, लास्ट में अपन। इकट्ठा करो। पूरा चलाते पूरा कंटिन्यू, कोई आदमी ला बोरियाय नहीं, एकदम कंटिन्यू करते हैं। ठीक, ठीक। नया गाना मतलब अउ जुड़ने वाला है अभी। अभी हमारे टीम के एक नया गाना, छः सात गाना आने वाला है, दो गाना शूटिंग हो चुके हैं और आने वाला है। एक गाना यूट्यूब में आ गया। एक गाना आ गया है यूट्यूब में। एक गाना अपन 12 तारीख या 13 तारीख को आने वाला है। हाँ, आ गया। लहरगंगा टीम के मेन गायिका जो अभी हमारे पास उपस्थित है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम किरण साहू है और मैं लहरगंगा लोक कला धनेली से हूँ और हमार पूरा टीम यहाँ पे है और हमन आज, मतलब हमर मन के प्रोग्राम आज दुर्ग में, दुर्ग डिपरापारा में है। जय जोहार संगवारी हो, मोर नाम केशर मिनपाल है और मैं धमतरी शहर से आए हूँ और लहरगंगा के आज कार्यक्रम है, आप मन सादर आमंत्रित हो। अर्जुंदा कार्यक्रम में घलो जाथो का? अर्जुंदा के नाम लेवत रहो अभी। हाँ, लोग फिर से कर रहे बोल रहे। नहीं, नहीं, वो बोला लगिस, नहीं, नहीं। अर्जुंदा कहाँ पे इससे बोला लगा। का है, लोक रंग ऐसे सुनत रहत ना, तो फिर ऐसी बात है। अब आओ, ये लिख लीजिए ना सब लोग तो। लगिस कि लोक मैं साथ में हूँ, जा। हेलो। Hello, hello, check, check, check.